નમસ્કાર મિત્રો સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ વિદ્યાશાળામાં ધોરણ આઠની જે નવી સ્વ અધ્યયન પોથી આવી ચૂકી છે આપણે ચેનલ ઉપર આ નવી સ્વ પોથીના બધા જ વિષયના બધા જ પાઠના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો પ્લસ પીડીએફ બંને મૂકવામાં આવે છે જેની લિંક નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સની અંદર મળી જશે તો ચાલો આપણે શરૂઆત કરીએ ધોરણ આઠની નવી સ્વ પોથીના ભાગ નંબર ચારના હિન્દી વિષયના પાઠ નંબર માં કહ એક કહાની તેમનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આપણે આ વિડિયોની અંદર જોઈશો તેમની સ્વ અધ્યયનપોથીનું પોસ્ટર પણ અહીં આપેલ છે જે તમે અહીં જોઈ શકો છો તો જોઈએ આપણે સારાંશ પણ અહીં તેમનો આપેલો છે જે તમે અહીં જોઈ શકો છો શરૂઆત કરીએ પ્રશ્ન એક અનિમ્નલિખિત પ્રશ્નો કે સંક્ષિપ્મે ઉત્તર લિખિએ નંબર એક હંસ નીચે ક્યોગ ગિરા હંસ કો આ ખેટક का बाण लगा जिसकी वजह से उसका एक पंख घायल हो गया और हंस नीचे बगीचे में गिर गया नंबर बे गौतम गौतम के पास आ खेटक क्यों आया आ खेटक के तीर में हंस घायल होकर नीचे गिर गया तभी गौतम ने उस घायल हंस को उठाया तो आ खेटक वहां पर अपना शिकार मांगने के लिए गौतम गौतम के पास आया नंबर त्र आखेटक अपने आप को क्या मानता था क्यों तो आखेटक अपने आप को अचूक निशानेबाज मानता था क्योंकि उसने एक तीर से आसमान में उठ रहे हंस को बिंज डाला और वह हंस घायल होकर नीचे गिर पड़ा नंबर चार सिद्धार्थ ने घायल हंस की रक्षा क्यों की तो सिद्धार्थ ने घायल हंस की रक्षा की क्योंकि वो मानते थे कि अगर कोई किसी निर्दोष को मार रहा हो तो दूसरा उसे क्यों न बचाए नंबर पाँच न्याय किसका पक्ष लेता है क्यों न्याय दया का पक्ष लेता है क्योंकि न्याय मारने वाले के पक्ष में नहीं बचाने वाले के पक्ष में है अगर जो अगला प्रश्न ब निम्नलिखित वाक्य कौन किस से कहता है नंबर एक क्या तूने मुझे अपनी नानी समझ लिया यशोधरा राहुल से कहती है नंबर बे तुम लेटी लेटी ही मुझे कहानी सुनाओ राहुल यशोधरा से कहता है नंबर त्रन बड़े सवेरे उपवन में तेरे पिताजी भ्रमण करते थे यशोधरा राहुल से कहती है नंबर तेरे तात ने उस आहत पक्षी को उठाया यशोधरा राहुल से कहती है नंबर पाँच कोई निपरात को मारने तो क्यों दूसरे उसे न उबारे राहुल यशोधरा से कहता है प्रश्न नंबर बे निम्नलिखित प्रश्नों के उत्तर दीजिए नंबर एक काव्य में दिए गए उपवन की शोभा का वर्णन कीजिए उपवन में तरह तरह के रंगों वाले फूल खिले थे उन फूलों पर ओस की बूंदे चमक रही थी हवा के हल्के झोंकों से जब वे बूंदे एक दूसरे से मिलती थी तो उनमें लहर सी उत्पन्न हो जाती थी फूलों की सुगंध सारे उपवन में फैली हुई थी पेड़ों पर बैठे पक्षी कल कल स्वर में गा रहे थे इस प्रकार सुबह के समय उपवन की शोभा अत्यंत मनोहर थी नंबर बे आखेटक और गौतम के बीच क्या विवाद हुआ सदैव यानी गौतम और निर्दय यानी आखेटक इन दोनों के बीच में बहुत हुई कि हंस किसके पास जाएगा बचाने वाले के पास या उसे मारने वाले के पास और ये विवाद इस प्रकार न्यायालय में गया नंबर तरन माँ से कहानी सुनकर पुत्र ने क्या निर्णय सुनाया पुत्र छोटा था बुद्धिमान था माँ से कहानी सुनकर उसे पक्षी के प्रति सहानुभूति उत्पन्न हुई। उसने कहा कि यदि कोई किसी निर्दोष को मारे तो दूसरा उसे क्यों न बचाए न्याय में दया की भावना होनी चाहिए इसलिए रक्षक हमेशा भक्षक से बड़ा होता है नंबर चार मारने वाले से बचाने वाला श्रेष्ठ है अपने विचार लिखे मेरे मतानुसार मारने वाले से बचाने वाला श्रेष्ठ है का अर्थ है कि जो व्यक्ति दूसरों को नुकसान पहुंचाने के बजाय उनकी मदद करता है और उन्हें बचाता है वह अधिक महान है यह विचार यह सिखाता है कि जीवन में सभी જીવન મેં સચ્ચી મહાનતા દૂસરો કે ભલે કે લીએ કામ કરને ઉમે સુરક્ષા દેને ઓર ઉનકા સમર્થન કરને મેં હૈ વિદ્યાર્થી મિત્રો ધોરણ ત્રણથી આઠની જે નવી સ્વાધ્યાન પોથી આવી ચૂકી છે બે હજાર ચોવીસ પચીસ જેમાં બધા જ ભાગના તમામ વિષયના સોલ્યુશનની તમે પીડીએફ અને બુક મેળવી શકો છો બુક મેળવવા માટે કોન્ટેક નંબર ઉપર કોન્ટેક કરી શકો છો અને પીડીએફ આપણી ઓશન કોચિંગ ક્લાસીસ જે એપ્લિકેશન પરથી તમે મેળવી શકો છો प्रश्न नंबर त्र निम्नलिखित पंक्तियों का भावार्थ अपने शब्दों में लिखिए जो ये पहली पंक्ति नंबर एक चौक उन्होंने उठाया उसे उठाया नया जन्म सा उसने पाया इतने में आ खेटक आया लक्ष्य सिद्धि का माने तो भावार्थ है अँ आप चौक कर उसे उठाया उनके स्पर्श से पक्षी ने मानो नया जन्म पा लिया उसी समय शिकारी वहां आ पहुंचा उसे इस बात का गर्व था कि उसका निशान सही बैठा है चो ये भी जो ये बीजू काव्य तो के कोई निरपराध को मारे तो क्यों दूसरे न उसे उबारे रक्षक रक्षक पर भक्षक को वारे न्याय दया का दानी तो जब उसे कोई किसी निर्दोष को मार रहा हो तो दूसरा उसे क्यों न बचाए न्याय कहा तो वही है जो दया के पक्ष में हो जो मारने वाले के पक्ष में नहीं बचाने वाले के पक्ष में है प्रश्न नंबर चार चित्र देखकर कविता कविता को अपने शब्दों में पूर्ण कीजिए તો અહીં ચિત્ર આપેલું છે અને તમારા શબ્દોની અંદર આ એક કાવ્ય સરસ મજાનું આપેલું છે જેને તમારે આ રીતના પૂર્ણ કરવાનું છે અને જે પૂર્ણ કરી અને અહીં તમને આપેલું છે જે તમે અહીં ધ્યાનપૂર્વક જોઈ શકો છો અને તમે તમારા પુસ્તકમાં લખી શકો છો પ્રશ્ન નંબર પાંચ નિમ્નલિખિત અપૂર્ણ કહાની કો મૌલિક રૂપસે આપને શબ્દો મેં પૂર્ણ કીજે ઓર કહાની કો ઉચિત શીર્ષક દીજે તો અહીં જે તમને કહાની આપેલી છે જે તમે તમે જોઈ શકો છો ધ્યાનપૂર્વક અને તમારી નોટબુકમાં પણ સારા અક્ષર લખી પ્રશ્ન નંબર છ શબ્દકોષ કે મદદ છે દિય ગેર શબ્દો કે દો દો પર્યાય વાચી શબ્દ લીખીએ નંબર એક માં જનની માતા નંબર બે રાજા શાસક નરેશ નંબર ત્રણ ફૂલ पुष्प सुमन नंबर चार पानी जल नीर नंबर पांच खग तो विहग पंची प्रश्न नंबर सात उदाहरण के अनुसार दिए गए शब्दों में सही स्थान पर अनुस्वार और अनुनासिक का प्रयोग कीजिए तो जो ही सको छो तो मैं यहाँ पेलू छे उन्होंने नंबर बे किंतु नंबर त्रण जहाँ नंबर चार क्यों नंबर पाँच मांगा नंबर छः नहीं नंबर सात कहाँ नंबर आठ उंगली नंबर नौ सौपान नंबर दस अहिंसा नंबर अगिय सहेलिया नंबर बार पहुँच नंबर तेर गाँव नंबर चौदह प्रश्नों प्रश्न नंबर प्रश्न आठ आपकी पाठशाला में खेल के वक्त अगर किसी छात्र को गहरी चोट लग गई तो आप क्या करेंगे કોણસી ઋતુ સબસે અચ્છી લગતી હૈ અપને વિચાર લખીએ તો અપને વિચાર એટલે કે તમારા વિચારની અંદર તમારે આ લખવાનું છે જે તમને અહીં લખી અને આપેલ છે જે તમે અહીં જોઈ શકો છો त्यार प्रश्न दस अ पढ़िए और समझिए वर्तमान भविष्य के काल पहचान का लिखिए एक शिक्षक कक्षा में पढ़ा रहे हैं वर्तमान काल नंबर बे बच्चे मुंबई की सैर करने के लिए गए थे भूतकाल काल नंबर त्रन कलाम साहब हमारे शहर में आएंगे भविष्य काल તો વિદ્યાર્થી મિત્રો ફરી આપણે મળીશું જે બીજા વિશેની નવી સ્વ અધ્યયન પોથીના સંપૂર્ણ એટલે કે બીજા પાઠના સંપૂર્ણ સોલ્યુશન સાથે આ વિડીયોની લિંક તમે તમારા મિત્રો દોસ્તોને જરૂરથી શેર કરજો જેથી તે લોકોને આ સોલ્યુશનનો લાભ મળી રહે